ई दुनिया में म्हारो नाम चाले। हर जगह नाम दौड़तो फिर रियो आपणो। हर बीमारी को इलाज है म्हारे पास। सही बात है। हैं? क्योंकि जादू टोना वे, कई भी भूत पलीत वे, डाकण वे, चुड़ैलण वे, रांडी रूलडी वे, यांका सबां का करूँ मैं इलाज। काओ? म्हारे ऐसे तो डाकण घणी खेल री भाई। म्हारे तो खेल री, खेल री, पहले थारे पूछ ले, म्हारे तो नी पूछ। हाँ? ये तो डाकण घणी खेले ही नी। इके? हाँ। काए? एक बात कहूँ? हाँ, क्या? हमजो तो हो। अरे, सब में एडियूं, थारी एडियूं लगान थारी चोटी तक। अरे बारे। हर चीज को इलाज म्हारे पास है। कान में कहूँ, किमें कहूँ? कान में कह दे, भले मुंडा मुंड क्या ना, थोड़े ज्यादा ठपकारा अभी तो। म्हारे डूंटी है। हाँ। डूंटी। डूंटी हूँ निचला पाड़े घणो दुखे। डूंटी हूँ कतरो 4-5 आंगळ निचले पाड़े। हाँ, थोड़ो निचला पाड़े। हाँ, 4-5 आंगळ निचले पाड़े दुखे। पण डूंटी हूँ नीचे देखो, ऊपर ऊपर तो कई फर्क ही नी पड़े। देख, म्हारी बात हुण। हाँ। थारे डूंटी हूँ 4 आंगळ नीचे जो अगर दुखतो वे, हाँ, वींको भी इलाज है आपणे पास। तो म्हारे प्रॉब्लम वही वे री। हाँ? वही वे री। वही वे री। हाँ, जी भाई। तो म्हारी बात हुण। इका थाने 1.25 किलो तो चावल लाणा पड़ेगा। कई? हाँ, आराम पड़नो चावे। अरे आराम कशो, 1 मिनट में आराम पटकने अठूं खेलती कूदती भेजूंगा थाने। यूं। पछे कदी तो नी देवे? फुल करन भेजूंगा, फुल। पछे तो कदी नी दुखे। सवाल ही पैदा नहीं। कटने जाऊँ आऊँ तो ही। अरे कटे ही जान तो दुनिया में दौड़ती फिरे तो। हाँ, यूं तो कह रही। हाँ। पाछो दुखवा लाग जान और ही बात बाकी भाई। अरे या कसी बात कीधी, कोई दुखवा दूं कई? जदी मूं जाणतो कई काम को। हाँ तो। वो चावल तो मैं लियाऊँ, और कई चाह रियो? चावल। अन दो पगियो। दो पगियो फेर से। कोकड़ो, कोकड़ो। कोकड़ो लियाऊँ। और हवा बोतल दारू की। लियाऊँ। लियाऊँ, मूं लियाऊँ, सब में देख। पण म्हारे पहले आराम, म्हारे थारी पूछ लीजे, म्हारे तो मूं कह दूँ, बोले मत बस बस में। हाँ, अठे, थारी दुख री हो जो पीड़ा वे जो कहने पे। तो अठे लागा गेला में ही पी जागा। अठे लाऊं ठेठ ने पछे लारे। पछे लारे पियांगा। धार दे, म्हारा हाथ, म्हारे, हाँ। कई म्हारे काम ही नहीं आ बाबजी। पण बाबजी के थोड़ी धार थोड़ी चढ़ेगा। जदी? धार म्हारा मुंडा में चढ़े बात। अच्छा, थाके चढ़े धार। डायरेक्ट म्हारा मुंडा में जावे बात है। तो कई बात नी, मूं लियाऊँ, पण म्हारा आराम पड़नो चावे। थारे आराम तो अबार ई मिनट में पटक दूँ। तो देख लो नी, हाथ फेरो के? ना, हाथ ना फेरूं, तीन जगह बाछा लागे। जदी तो लफड़ो वे परेशान। हाँ, कई लफड़ो किसान वे? तीन जगह बाछा देवो, जदी तो प्रॉब्लम रेवे नी। ना वे। जदी? तीन जगह बाछा लागेगा, अन म्हारे जो जीबान में है, हाँ, सब बीमारी को इलाज ई जीभ के ऊपर है। अरे भाई। या जीभ जिनके अड़गी, हाँ, वा जाणे बड़ा ठेका वेगी। कदी जिंदगी में नी दुखे पाछो। न दुखबा दूं। कुआं बेटा कटी ऊंचा नीचा। ना, पण एक टाइम तो दुखी। कदी? वा डिलीवरी के टाइम पे तो दुखे पछे पेट में। ऐसी बात मत करो बा, ना, वा आ जावे डिलीवरी का काम आवे तो दुखे हो पेट में तो। ठीक है, दूजू बाकी ना दुखबा दूं। तो देखो नी जदी म्हारे। देखे तो अठे होवेगा तो नी देखो। अरे बारे कटे कांकरा घणा नी। अरे कांकरा होवेगा तो कांकरा छबे। अरे बारे सहन करना पड़े सब। बीमारी कटाणी वे तो कांकरा कई है, मोर का छोड़ा भी छुल जाए। ये देख लो, नमे हाथ फेर नहीं, नहीं, फेर बहु काम में बाछा लागी, तीन ही जगह बाछा लागी। हाँ। डूंटू 4-5 आंगळ नीचे, एक बाछो उठे, एक बाछो पेट पे, एक बाछो मुंडा पे। मुंडा पे तो रेवा दो नी। नहीं, नहीं, तो बीमारी मत, थारे बीमारी कोनी तो मतलब कई है। बीमारी तो है, पर तो 4 आंगळ नीचे है, के ऊपर है, अच्छा, हाँ, बाछा सब जगह देणा पड़े मने। बस उसमें दे काढो नी, मुंडा पे। बस में नहीं हो। बहाना तो वठूं जावे, बीमारी की बहाना वठूं निकलेगा। वो बाछो नीचे लागी। कशान हो? हाँ। बात तो कटना करो। अठे कटना ही कर ले, थारी इच्छा पड़े तो। तो पग तो भेळा करे, इकी बीमारी तो मेटवा दे। हाँ, एक ही है। हाँ, थारे, हाँ, ये पग पे हो। अटेला थारे पग। हाँ, हाँ, अटेला। हो जा, हो जा, हो जा। अरे बारे। ये अबे थारी बीमारी है, पग लंबा कर। रेवा तो जरा। नहीं, पग लंबा कर, बाछो देणो पड़ी। कई दिमाग खराब है। बीमारी को इलाज तो पग चौड़ा राख। अठे में, हाँ, बाछो कटे भी लाग सके। जो सही ठाणे बाछो लागेगा, हाँ, 4 आंगळ तो ही थारी बीमारी मिटेगा। 4 आंगळ डूंटी जान नीचे नीचे दुखे। 4-5 आंगळ नीचे ही है थारी बीमारी। डूंटियों 4-5 आंगळ नीचे बीमारी है। मारे कांकरा चबरिया देवो। अरे भाई, देवो कई, देवो। हाथ में देवो। मैं हाथ में तो देख लूंगा। एक तो हाँ, या थारी डूंटी। हाँ, या डूंटी। अन यो अठे थारे बीमारी। अठे बीमारी। हाँ, अठे की अठे प्रॉब्लम। अठे ही देख। दर्द वे रियो? हाँ। दर्द वे रियो? हाल तो खाली आंगली अड़ी। सॉरी, मारे माथा में हाथ। या आंगली अड़ी। हाँ। पूरी जो आंगली फिट वे जाती, तो थारी बीमारी मट जाती। अरे बार अठे ही वे। अठे ही वे रियो। तो डूंटी कितना लागत है, अठे कितना लगे हाथ में? अरे, मैंने क्यों? तो कंदोरा कटी। नॉर्मल बात है। कंदोरा कटी रेवा दांत। अच्छा, अटे ही है? हाँ। बीमारी, हाँ यार, चार आंगल अटे नीचे। हाँ, डूटू नामे नीचे। काई यो कालो कालो काई है अटे? अच्छा, थारे घाव लाग्यो थको। हाँ, यो। है क? हाँ। या खास बीमारी अटे। यो ठीक। है क? अरे, अरे। थू को बाचो दूं? नहीं, थाके जो प्रॉब्लम है, जो मेट करो। मारी प्रॉब्लम कोनी है, प्रॉब्लम थारी है। मूं तो इलाज करबा वालो। हाँ, देखो, देखो। अरे बारे, अरे बारे। ठहर जा, ठहर जा, एक बाचो लागी। थोड़ो अबे ऊपर आयो। अबे आयो ऊपरे। हाँ। अरे हाल तो कई देख्यो थे। मुंडा तक आए मेट वेजे। हाल तो कंवरिया को देख्यो, फंवरिया को देख्यो ही कोनी थे। अरे। हाँ। हाथ लंबा राख, वो भी हाथ लंबा राख। एक बाचो अटे बीच में लागी। एक और। अबे आराम पड़ियो। पड़ियो? हाँ, पड़ गयो। अबे एक और है। अबे कटे एक और है। अरे बारे, अरे बारे, डोकरा, डोकरा। अबे थारी बीमारी बिल्कुल साफ। बेटी करो। कहाँ, मूं कां करूँ? आई रे। थारे लारे कोई ना आयो बेटी करबा वालो। आराम तो पड़ जाए। थू तो है। हाँ। 3 दन ने निकले तकलीफ पाछी वे जा। 3 दन ने निकले पाछी आती। का? अरे थारी बीमारी सलग मेट दूंगा जिंदगी भर। मुंडो था कई क्यों ना बता, दो बात का कर रिया? अरे दो कटे करियो, हाल तो पूजा ही न लाई तू। पूजा में बण जाऊं लिया। 1.25 किलो चावल, हाँ। एक दो पिग्यो, अन हवा बोतल दारू आराम तो पड़ियो बा। पड़ियो? पड़ियो। अरे मारे ते आया तक मो मान्यो तो को दान तेरी। हाँ, तो बाचो घणो कमीन को, कमीन कई यो है। कई कमीन? मतलब कमीन कई बाचो यूं, मतलब कमो, कई केवे वो हमोर तो कई बढ़िया है यूं। बढ़िया? हाँ। थारे आसे आ गयो। मारो बाचो आसे आयो। थांको बाचो लकी है। लकी है? अतरा जगह फर गई, पण कटी आराम नी पड़्यो, लोकड़ा नीचे पड़े मारा। थारे आराम पट गयो वाह। अन जटे जटे मारो हाथ फर गयो, हाँ। जटे कई बीमारी आ गई कोनी थारे। वाह, वाह। अबे इके देखता जाओ। हाँ, अबे थारी दे। मारे ये गोडो है, गोडो। हाँ। इके नीचे नीचे घणो दुख है। गोडा के नीचे नीचे। हाँ। देखो, पग बता। अरे पग तो ऊंचो तो कर। हाँ, यो गोडो कालो कालो पड़ रियो, अटे लागी थी की। हाँ, ये बस ये अटे दुखे, अटे नहीं दुखे, लागी। अटे दुखे। हाँ। आई रे, बस अटी। आई रे, कई आई? दुख रियो घणो गलडो। कई आई वे तो जाया। अरे आराम पड़ गयो। अच्छा, अच्छा। अरे। अरे नखरा मत कर। बहुत बढ़िया पिंडी थारी। अरे। पिंडी तो बहुत बढ़िया है। दुख, या दुखबा की नजर लागे ऐसी है। बढ़िया पिंडी। तीन बाचे थारी। बढ़िया, बढ़िया पिंडिया मत राख्या। हाँ। इके कितना बाचा लागी बा? इके तो एक ही घणो, एक खाली मुंडा पे लगाणो। ये मारे भाई मुंडा पे नहीं दूंगा, वो बा मारा बनो। ना मुंडा वो महीने थोड़ी दूंगा, गाल पे दूंगा। बाचो तो गाल पे लागे। अब दो परो दो। हाँ। मारी बीमारी मेट तो वे जाए नी। थारी बीमारी तो है। हाँ। अरे फुलकना, थारी बीमारी तो यूं एकदम भगा दूंगा मैं। हैं। ला दे का ला। मारी बात सुनो पहले एकदम। हाँ, थारी सुना। मु 3 दिन 4 दिन में पासी नहीं आऊंला, मारे तो एक दाण में समेट करना पड़े। मारी बात सुन दे। हाँ। रोज को एक केलो खा दे। हाँ, मु तो खा लेऊंगा। 8-9 बजे। हाँ, रोज। आपने एक केलो रोज खाणो। हाँ, खा ले। सुबह जो नेम। ना, सुबह नहीं, सुबह टाइम गलत हो जाए, शाम की टाइम पे खाणो एक केलो। हाँ। ठीक है? हाँ, देखा। धीरे खा लूँगा।